नमस्ते प्रणाम। जितना भी हमारे भोजपुरी भाई लोग बानी सब लोग के पैर छू के प्रणाम बा। रउआ सब तेज राजा इंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब करी जा और शेयर करी जा। जल्द ही हमनी के कॉमेडी बनावे के शुरू करम जा। रउआ सब के आशीर्वाद के जरूरत बा भैया भी। और जल्द ही गाना भी है ये चैनल से हमार। रउआ सब के हाथ जोड़ के विनती बा कि रउआ सब चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। चलिए आई दुगला में कुछ गुनगुना देतनी, मिजाज हरियर हो जाई रउआ सब के और हमरो। रउआ सब चैनल के तो बहुते प्यार दुलार देले बनी जा और देत भी रहम जा। और कि दिलवा में सपना दिलवा में सपना हजार काहे होला। अरे प्यार कौन चीज है प्यार काहे होला। प्यार कौन चीज है प्यार काहे होला। दिलवा में सपना ए गोरिया रे, दिलवा में सपना हजार काहे होला। प्यार कौन चीज है प्यार काहे होला। प्यार कौन चीज है प्यार काहे होला। जय माता दी, सब लोग के प्रणाम बा।